हेलो किड्स, वेलकम टू माय चैनल। आज हम सीखेंगे बर्ड नेम यानी पक्षियों के नाम। ईगल मीन्स चील, हैन मुर्गी, बेट मीन चमगादड़, स्वेन मीन हंस, स्पैरो मीन गोरैया। और ये है हमारे कलर्स: येलो, ग्रीन, ऑरेंज, पर्पल, ब्राउन, डार्क ग्रीन। और ये है पिंक। ईगल, ई A G L E. Eagle means cheel. Hen, H E N. Hen mean murgi. Bet, B A T. Bet mean chamgadar. Swan, S W A N. Swan mean Hans. Sparrow, S P A R O W. Sparrow mean goraya. Eagle mean cheel. Hen mean murgi. Bat mean चमगादड़. Swan mean हंस. Sparrow mean goraya। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। थैंक यू फॉर वॉचिंग। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।